तो कसन कैसे यार गुरु, मोला लगथे सब बने बने हो। तो चला संगवारी, हम आज के वीडियो ला करथन यार शुरू। तो आज हम जे पिक्चर के बारे में बात करो संगवारी, तो वो पिक्चर के नाम का है? तो वो पिक्चर के नाम हरे संगवारी यार लॉकडाउन के मया। एमे बेसिकली संगवारी अपन ला दू झक हीरो देखे ला मिली और हीरोइन सिर्फ एक झक रही संगवारी यार। तो चला संगवारी, एकर जो ट्रेलर आए संगवारी, ओकरो बारे में बात करबो। तो सबसे पहले एकर कैरेक्टर मन के बारे में बात कर लेथन, एमे हीरो के का का नाम है संगवारी। तो सबसे पहले संगवारी एमे जो अपन ला हीरो देखे ला मिली, जो मेन हीरो शायद से रही, ओकर नाम हरे शिवा साहू और साथ में नितिन गांवला और साथ में अपन ला स्नेहा देवांगन एमे जो हीरोइन के रोल करत हे संगवारी, तो ओला अपन ला देखे ला मिली स्नेहा देवांगन। और ओकर बाद संगवारी जो विलन के कैरेक्टर प्ले करत हे संगवारी, जो विलन हरे, ओकर नाम हरे यार पुष्पेंद्र फलाना ढिमकाना, पुष्पेंद्र अतिक नाम पता है भाई, ओकर रहिस बे ओकर सरनेम याद, लेकिन भूल गए हम संगवारी। और साथ में अपन ला देखे ला मिली जो कॉमेडी उमेडी के साथ से थोड़ा मोड़ा एमे कैरेक्टर प्ले करी संगवारी। बेसिकली यार वो जो विलन के रोल करथे ना, वो मतलब मस्त एकदम तगड़ा लगथे भाई क्रांति दीक्षित के। एमे थोड़ा सा यार वो बिजनेसमैन जो नेटवर्क मार्केटिंग के साथ से जो कैरेक्टर एमे प्ले करने वाला है। बेसिकली एमे शायद से जो कॉमेडी बोला ना संगवारी, वो क्रांति दीक्षित ह करही असन लगत हे कॉमेडी के, जो भी अपन ओला संभाली यार ओकर जोनर ला जो लॉकडाउन के मया पिक्चर में। और थोड़ा मोड़ा बात करन संगवारी, जो शिवा साहू में जो कैरेक्टर है संगवारी, वो हरे यार थोड़ा सा बदमाश एरोगेंट टाइप के में जो हीरो के यहाँ रोल करत हे, थोड़ा मोड़ा एकदम बदमाश टाइप के रही, थोड़ा मोड़ा लोटा लपाटा मतलब गरत रही संगवारी। और ओकर बाद संगवारी यार जो अपन ओकर घर में शायद से कोई हीरोइन आथे संगवारी, जो भी अपन बात करन यार, शायद से ओकर से ओला प्यार हो जाथे संगवारी। जो हीरोइन ला तो ओकर से लव नहीं हो संगवारी अभी रिसेंटली। सबसे पहले तो यार हीरो ला हीरोइन से लव हो जाथे, ओकर बाद संगवारी यार थोड़ा मोड़ा ऐसे स्टोरी चलत रही, चलत रही, चलत रही संगवारी। ओकर बाद का होथे, ओकर बाद होथे संगवारी जो हीरोइन में हर शायद से कॉलेज में पढ़थे या फिर पढ़ाई ला जाथे, जो भी फलाना ढिमकाना। तो वहीं पे यार अपन नितिन गांवला ह शायद से ओला प्रपोज करी या प्रपोज वर्पोज करी, त मोला बने बने लगथे असन कह के शायद से ओहर बोलने वाला है संगवारी। मतलब बात करन संगवारी यार, तो दू झक हीरो एक झक हीरोइन के पीछे पड़े हैं संगवारी। असन के पूरा स्टोरी है, एकरे से रिलेटेड रही। एकरे बार भाई संगवारी यार थोड़ा पिक्चर मने फाइट सीक्वेंस उक्वेंस जितना भी फाइट फाइटर वाइटर सब अपन देखबो संगवारी, तो एकरे हीरोइन के कारण अपन ला देखे ला मिली। बाकी मोला पता ये नहीं चलत हे संगवारी कि हीरोइन है ना काकर से लव करथे। बेसिकली संगवारी यार एमे जो हीरोइन के साइड ला मतलब ओकर से नहीं पूछे गए संगवारी कि मतलब तैं कोला पसंद करथस कह के असन शायद से हीरोइन से नहीं पूछे। तो ओकर वही साइड ले में लास्ट में दिखाए के मन कोशिश करी। जहाँ तक मोला लगत हे संगवारी हीरोइन हा, जो अपन का बोलन संगवारी यार, जो शिवा साहू, ओकर से शायद से बाद में ओकर से शादी हो सकत हे। बाकी जो हीरो और दू झक हीरो है ना संगवारी, शिवा साहू और नितिन गांवला, ये दोनों लास्ट में का पता दोस्त भी निकल सकते हैं, असन टाइप की एकर स्टोरी रही। बाकी जितना भी एमे स्टोरी दिखाए गए ना संगवारी यार कि लॉकडाउन के मया पिक्चर के टाइटल के नामे हरे, पिक्चर के नामे हरे लॉकडाउन के मया। लेकिन संगवारी यार एमे मतलब लॉकडाउन के बहुत लास्ट लास्ट में यार ट्रेलर में तो दिखाए गए संगवारी, बहुत लास्ट लास्ट में ओकर स्टोरी ला दिखाए गए संगवारी। जैसा नाम रहिस ना संगवारी, ओकर हिसाब से पूरा पिक्चर लॉकडाउन से रिलेटेड तो शायद से नहीं होने वाला है। लास्ट लास्ट क्लाइमैक्स टाइप के मन में लॉकडाउन के जितना भी अपन बोलन संगवारी, वो स्टोरी हर अपन ला देखे ला मिलही। बाकी पुष्पेंद्र की कैरेक्टर है थोड़ा सा ओकर तगड़ा, मतलब विलन के वो रोल करत हे तो अच्छा ही करे हो संगवारी यार। एक्टिंग उक्टिंग भी पुष्पेंद्र के तो ठीक है ठाक लगत हे, और मतलब शिवा साहू ओकर भी एक्टिंग मस्त लगत हे। और अपन बात करें संगवारी नितिन गांवला और अनन्या देवांगन के, और ओमन के भी यार एक्टिंग उक्टिंग तो मतलब ठीक है ठाक लगिस यार, मस्त। बाकी हीरोइन हा फर्स्ट टाइम पिक्चर में काम करत हे या नहीं करत हे, नहीं पता है मोला गला। बाकी संगवारी ओकर जब पिक्चर देखबो थिएटर घर में जाके, तो तब जाके पता चली कि एमन एक्टिंग कसन करे, पिक्चर के का बेसिकली स्टोरी होने वाला है। बाकी यार एमे स्टोरी ला एमन छुपाए के कोशिश करे गे तो बढ़िया यार, ऑडियंस ला भी सस्पेंस ट्रेलर ला देख के लगत हे, और ओकरे वजह से का पता थिएटर घर में जाए यार देखे ला। बाकी पिक्चर पूरा बात करें संगवारी तो एवरेज हरे यार, मोला बहुत ज़्यादा कुछ मतलब उम्मीद तो रही संगवारी, गाना जैसन टाइप के वायरल होए रहिस, बाकी पिक्चर में मोला उसन ट्रेलर में कुछ ओतिक ज़्यादा एकदम देखे ले नहीं मिलिस। बाकी देखथन यार थिएटर घर में कसन टाइप के पिक्चर ह रही। तो चला संगवारी यार, मोर आज के ट्रेलर रिव्यू वीडियो कराई कसन लगिस, अगर बने बने लगिस यार तुमन से रिक्वेस्ट है भूतनी को, तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दो। तो दूसरा वीडियो मिलबो यार, तो तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तो असरे यार तुमन लाइक शेयर सब्सक्राइब करत रहुगा। तो बाय बाय, टाटा।